वन्नावर हांगासर भेसळयुक्त तूप तयार करून ते कारवार जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या बाजारात आणि शहरात विकपाचो व्यवसाय करपी एका बळ्ळारी हांगासरल्या टोळीक कुमटा पुलिसांनी कुमटा हांगासर अटक केल्ली आसात आणि तेंच्याकडून एकूण 25 बॉटल हे भेसळयुक्त तूप आसात ते तूप जप्त केल्ले आसात। ही टोळी आसात ती होन्नावर हांगासर भेसळयुक्त तूप तयार करून ते कारवार जिल्ह्यातल्या विविध शहरात आणि बाजारपेठेत तेची विक्री करीत आशिल्ले तेची माहिती पुलिसांका मेळिल्ली। त्यानुसार ही कारवाई पुलिसांनी केल्ली आसात। तेंका अटक केल्यानंतर तेंच्याकडून जे जप्त केल्ले जे तूप आसा त्या तुपाची अन्न आणि प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्याकडून तेची तपासणी केल्ली आसात आणि पुढील तपासणी करपा खातीर हे तुपाचे जे नमुने आसात ते बेळगावच्या प्रयोगशाळेत ते धाडलेले आसात आणि तेज्यात खयच्या पदार्थाची भेसळ केला याची माहिती या तपासणीनंतर ते पुढे येतली। तेच्यानंतर तेंचेर योग्य ती कारवाई करची असो इशारो पोलिसांनी दिल्लो आसा। पूर्वतंडा खातीर प्रमोद फोंडे।